जब हम बीमार होकर अस्पताल पहुंचते हैं, तब हमारे लिए वो हमारा परिवार बनती है। हमें बेहतर स्वास्थ्य सुविधा देने के लिए डॉक्टर्स के साथ कदम से कदम मिलाकर चलती है। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत अभिनंदन करत हूँ, स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा हो। संगवारी हो, आज हरे नर्स डे, वीडियो ला बिना लेट किए मैं शुरू करत हूँ। तो संगवारी हो, अभी सब एक से एक वीडियो बनाथे और मदर्स डे, फादर्स डे, सब डे मनाथे। लेकिन आज मैं दिन भर से देखे हूँ कि आज सिस्टर्स डे है, लेकिन कोई भी ना कोई पोस्ट डाले, ना कोई वीडियो डाले है। तो ये वीडियो आप मन बर लेके आए हूँ। हमर छत्तीसगढ़ ही नहीं है, अपितु पूरे भारत, पूरे विश्व के सभी नर्स मन ला मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ और आप मन ला दिल से धन्यवाद देत हूँ। जब कोरोना काल भी रहिस हे, तब इकर मन के नाम से मोर जान भी बचे हे, महू ला कोरोना होए रहिस हे। संगवारी हो, बता दौं कि नर्स के का भूमिका होथे। डॉक्टर तो इलाज करके पर्ची लिख के चल देथे, लेकिन रात भर यही नर्स मन हमर मन के सहयोग करथे, रात भर जगथे, रात भर दवाई पानी देथे, कितना कष्ट सहथे। और आप मन ये वीडियो में आगे देखहू कि ओमन तो कोरोना के टाइम में ऐसे जमीन में ही लेटे लेटे सोए रहिस हे। तो संगवारी हो, आज मोला देख के बहुत ज़्यादा ही लगिस हे, तो मैं अपन पखांजूर के सिविल हॉस्पिटल हे तेकर वीडियो आप मन के बर लेके आत हूँ। और जेन ला राजेश हलदार के एक रिपोर्टर हरे, रिपोर्टर ही नहीं, बहुत ही अच्छा इंसान हरे, तेन ला तहे दिल से मैं धन्यवाद देत हूँ कि ओहा छोटे छोटे सब्जेक्ट के ऊपर इसना वीडियो बनाथे, अपन फेसबुक में डालथे। आप मन फेसबुक में जाके देख सकत हो, राजेश हलदार। आप मन ला भी ओकर काम बहुत पसंद आही, हिंदी में डालथे, आप मन ला समझ में आही। मैं तो छत्तीसगढ़ी में बनात हूँ। तो संगवारी हो, चलो वीडियो ला शुरू करथन और देखो, और अगर आप मन ला सही लगी तो कमेंट करके बताहू कि इकर मन के लिए एक सैल्यूट बनथे कि नहीं। तो मैं तो अपन छत्तीसगढ़ के सभी नर्स मन बर एक सैल्यूट जरूर देत हूँ। जय भारत, जय। जब हम बीमार होकर अस्पताल पहुंचते हैं, तब हमारे लिए वो हमारा परिवार बनती है। हमें बेहतर स्वास्थ्य सुविधा देने के लिए डॉक्टर्स के साथ कदम से कदम मिलाकर चलती है। सेवा से पहले ना धर्म ना जाति पूछती है, दोस्त जैसा साथ और माँ जैसा ख्याल रखती है। हाँ, वो धरती पर जिंदगी के फरिश्ते नर्स कहलाती है। जब जब आती है कोई आपदा या महामारी, तो वो फ्रंट लाइन वॉरियर्स बनती है। सेवा करते करते जा सकती है खुद की जान, ये भी जानती है, पर कहाँ रुकती है वो, क्योंकि वो फर्ज को अपना खुदा मानती है। सबको खुशियां बांटने वो दिन रात खुद को मेहनत की आग में जलाती है। हाँ, वो धरती पर जिंदगी के फरिश्ते नर्स कहलाती है। घर पर सुरक्षित रहने वाले इस कोरोना काल में वो अपने घरों से दूर परोपकार का कर्तव्य निभा रही है। खुद को पीपीई किट में कैद कर हमें उम्मीदों की नई उड़ान भरा रही है। परिस्थिति के अनुसार खुद को लक्ष्मी, काली, दुर्गा के रूप में ढाल रही है। खुद थक हार फर्श पर सोकर हमें सुकून भरे नींद सुलाती है। हाँ, वो धरती पर जिंदगी के फरिश्ते नर्स कहलाती है। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही, पसंद आइस होही। पसंद आइस होही तो दूसर ले भी शेयर कर दूहू, ताकि नर्स डे में नर्स मन ला बहुत बहुत सम्मान मिले। और जिन भी बहिनी मन मोर नर्स हो, जेमन देखत हो, आप मन ला तहे दिल से धन्यवाद देत हूँ, आप मन के समर्पण बर, आप मन के सेवा बर। काबर कि मोर ससुर भी जब बीमार रहिस हे तो रात भर वहाँ के नर्स मन, बलौदा बाजार के मन सेवा करे रहिस हे। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो में इतना ही। मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।